हेलो स्टूडेंट्स, वेलकम टू माय चैनल। दिस इज़ रोशन सर मैक्स। माय डियर स्टूडेंट्स, आप सभी जानते हैं आपके इस चैनल पे मैंने मैथमेटिक्स और तेलुगु आप सभी के लिए 6 to 10th क्लास के लिए पढ़ा रहा हूँ। तो आज हम अपलोड करेंगे वेरी इंपॉर्टेंट एक और लेसन 10th क्लास स्टूडेंट्स के लिए, सेकंड लैंग्वेज। जैसे कि आप सभी जानते हैं मैंने पहले से ऑलरेडी सभी लेसन्स अपलोड किया है। यहाँ से चलदुलारागिंचुटा अपलोड कर दिया हूँ, पोड़ुपु कथलु ऑलरेडी अपलोड हो गए हैं, प्रपंच पदुलु भी ऑलरेडी अपलोडिंग हो चुका है। और यहाँ से हम सयवरिधि अभी हम करेंगे भाग्योदयम, ये हम अपलोड करने की कोशिश अभी हम करेंगे। तो माय डियर स्टूडेंट्स, आप सभी से निवेदन है कि इस लेसन को मैं स्टार्ट करने से पहले आप सभी से निवेदन कर रहा हूँ कि अगर इस चैनल पे आप नए हैं तो इस चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही बेल आइकन को प्रेस कीजिए ताकि एजुकेशन से रिलेटेड हर वीडियो तुरंत आप तक मिलता रहे। और माय डियर स्टूडेंट्स, आप मेरे सारे वीडियोस चेक कर सकते हैं, प्लेलिस्ट में जाकर आप देख सकते हैं, आपको सभी लेसन्स के आपको मिल जाएंगे। चलिए हम देखते हैं भाग्योदयम। तो इसका मतलब है लक। भाग्यम किस्मत को कहते हैं, उदयम माने सुबह को कहते हैं। यहाँ पर हम कह सकते हैं किस्मत की सुबह कह सकते हैं, या लक हम भी कह सकते हैं, ये किस्मत भी हम कह सकते हैं। इस लेसन का मतलब है लक, LUC के लक हो गया। इसको लिखित सो है कृष्णा स्वामी मुदिराज है। अब यहाँ पर आपको पिक्चर देखने को दिख रहा है पिक्चर। अब यहाँ पर एक पिक्चर गौर से आप देखिए। गौर से देखने के बावजूद आपको यहाँ पर आपको क्या करना पड़ेगा, अब आंसर्स आपको लिखना पड़ेगा। फर्स्ट देखिए, पई बोम्मलो मीकेमी कनिपिंचाई, ये पिक्चर में आपको क्या क्या दिखाई दिए। तो इसका आंसर हम लिखने की कोशिश करेंगे। फर्स्ट वाले का आंसर क्या लिखेंगे हम, पहले मोदटी चित्रमलो, पहले पिक्चर में మొదటి చిత్రంలో శ్రమజీవులు ఉన్నారు, శ్రమజీవులు ఉన్నారు। ये फर्स्ट पिक्चर में श्रमजीवुलु उन्नारो मतलब पहले पिक्चर में ये मेहनत करने वाले लोग हैं। और उसके बाद और क्या लिख सकते हैं, दूसरे है कूली पनी చేసి శ్రమించి జీవించే వాళ్ళు, ये आप देख सकते हैं। और दूसरे पिक्चर में यहाँ पर आप देखेंगे तो यहाँ पर एजुकेटेड लोग आपको दिख रहे हैं। तो यहाँ पर आप लिख सकते हैं రెండవ చిత్రంలో విద్యావంతులు ఉన్నారు बोलकर आप लिख सकते हैं రెండవ చిత్రంలో విద్యావంతులు ఉన్నారు, इस तरह आप इसको लिख सकते हैं। सेकंड देखिए, మొదటి చిత్రంలో లాగా ఉన్న వాళ్ళని మీరు చూశారా। ऐसे पिक्चर्स में देखे सवालों को कभी आप देखे, यस देखे हैं तो चूशामू इसका आंसर लिखिए। चूशामू बोलकर आप लिखिए। अगर देखें तो चूशामू, रोजाना हम मेहनत जो करते हैं उसको हम रोजाना देखते हैं। మొదటి చిత్రంలో వారికి రెండవ చిత్రం వారికి తేడా ఉందా ఏమిటి, ये दोनों के अंदर बहुत सारा डिफरेंस है क्या, नहीं है, आपको पहचानना है। तो यहाँ पर लिख सकते हैं తేడా ఉంది, आंसर हम लिखेंगे थर्ड वाले का తేడా ఉంది। वो दोनों में किस डिफरेंस है दोनों के अंदर, क्योंकि पहले वाले మొదటి वारू श्रमजीवुलु, पहले लोग मेहनत करने वाले हैं, और दूसरे एजुकेशनिस्ट है। రెండవ वारू हम क्या लिखेंगे, రెండవ वारू विद्यावंतुलु, ये आप लिख सकते हैं। चलिए, పై చిత్రాల ద్వారా మీకేం అర్థమైంది, ऊपर के पिक्चर से आपको क्या समझ में आया। तो यहाँ पर आपको क्या समझ में आ रहा, पिक्चर से, ये पिक्चर से देखेंगे तो आप लोग पढ़ने के लिए मन कहता है, पढ़ने के लिए, ये मेहनत करने से बेहतर यहाँ पर पढ़ने के लिए। तो यहाँ पर आप फोर्थ वाले का आंसर लिखेंगे चदवालनिपिंचिंदी,
చదవాలని పెంచింది। ये इस तरह आप लिख सकते हैं, और लॉन्ग चाहे तो भी आप लिख सकते हैं। ये आपका आंसर है। अब चलिए उसके बाद देखिए, अब लेसन के अंदर हम जाएंगे। चलिए यहाँ पर देखेंगे पाठम उद्देश्यम। इस लेसन का उद्देश्य क्या है, इस लेसन हम पढ़ना क्यों चाहिए, इसका रीजन क्या है। देखिए, मानवलंता समान में, ऑल पर्सन्स आर इक्वल, सभी लोग बराबर है। समान में मतलब इक्वल। अन्य वर्गाల వాళ్ళు, सभी वर्ग के लोग, सभी रिलीजन्स के लोग। सामाजिक सोसाइटी भागस्वाम्यम, भागस्वाम्य मतलब इसके अंदर पार्टिसिपेट करना, मरियु चैतन्यम और सब में यूनाइटेड रहना ఎంతో అవసరం, बहुत ही ज़रूरी है। चैतन्यम రావాలని అంటే अगर हमें यूनाइटेडनेस आना है या यूनाइटेड हम रहना है तो చదువుకోవడం ముఖ్యం, इसके लिए पढ़ना बहुत ज़रूरी, एजुकेशन बहुत ही ज़रूरी है। अन्य वर्गाల వారికి చదువు ప్రాధాన్యత వివరించి, सभी सोसाइटी के लोग, सभी वर्ग के लोग और सभी मज़हब के लोगों के लिए एजुकेशन एक इम्पोर्टेंस है। इसकी प्राधान्यता माने इसका इम्पोर्टेंस को डिटेल्स में बतलाते हुए वारिनी उन लोगों को उत्तेजक पर चढ़ाने की, इंस्पायर करने के लिए नडुम भिंगिंचाली, कमर बांधना चाहिए అని తెలియజేయడమే ఈ పాఠం ఉద్దేశం, बतलाना ही इस लेसन का रीजन है, इसलिए लेसन हमको पढ़ना चाहिए। चलिए अब नेक्स्ट देखेंगे, यहाँ से पाठ्य भाग विवरालु, डिटेल्स क्या है इस लेसन के देखेंगे। ఈ పాఠం జీవిత చరిత్ర అనే ప్రక్రియకు చెందింది। ये लेसन कौन सा प्रक्रिया से रिलेटेड है, जीवित चरित्र माने ऑटोबायोग्राफी, जिंदगी की कहानी। వ్యక్తుల విశిష్టతలను తెలిపే, किसी शख्स के स्पेशलिटी को या उसके विशिष्टता माने उसकी खूबी को बताते हुए रासे ग्रंथ में लिखने वाली किताब है जीवित चरित्र, लाइफ ऑटोबायोग्राफी हम कहते हैं। समाजानी की अभ्युन्नति कृषि చేసి, सोसाइटी के लिए बहुत ही मेहनत करके, समाजाన్ని ప్రభావితం చేసి, सोसाइटी को प्रभावित करके व्यक्तिला ऐसे लोगों की जीवित चरित्रను, लाइफ की हिस्ट्री के बारे में लिखते हैं। भाग्यरेड्डी वर्मा कुमारुడు, भाग्यरेड्डी वर्मा के लड़के ఎంబి గౌతమ్ भाग्यरेड्डी वर्मा जीवित चरित्र अने ग्रंथम संकलन చేశాడు। भाग्यरेड्डी वर्मा के सन लड़के ने ఎంబి गौतम ने भाग्यरेड्डी वर्मा की लाइफ हिस्ट्री के बारे में एक किताब इनो लिखे हैं। आ ग्रंथंलोनी कृष्णस्वामी मुदिराज राసిన अंशमी पाठ्य भागम, अभी हम जो लेसन पढ़े हैं उसी लेसन का एक पार्ट है जिसका नाम है मुदिराज अंशम, मुदिराज पार्ट्स के बारे में हमको अभी लेसन है। चलिए अब देखेंगे लेसन क्या है। यहाँ पर सबसे पहले इंट्रोडक्शन में देख लेंगे क्या दे रखा है। देखिए इंट्रोडक्शन में रचयिता परिचय, कृष्णस्वामी मुदिराज स्वातंत्र समर। कृष्णस्वामी मुदिराज एक पेट्रियोटिक थे, माने आज़ादी की लड़ाई में हिस्सा लिए वाले थे। रचयिता, और एक रचयिता भी थे, लेखक भी थे, विद्यावेत्ता एजुकेशनिस्ट थे, विलेकरी मतलब जर्नलिस्ट भी थे। పేద రైతు కుటుంబంలో జన్మించాడు, इन बहुत ही गरीब के एक किसान के फैमिली में इनका जन्म हुआ। ఈయన హైదరాబాద్ విద్యాభ్యాసం చేసి ఈయన హైదరాబాద్ में ही अपनी पढ़ाई पढ़कर हैदराबाद नगराనికి మేయర్గా పనిచేశాడు। हैदराबाद शहर के మేయర్ की तरह काम भी इन्हों करे। अभिवृद्धि की పాటుపడ్డాడు और हैदराबाद के डेवलपमेंट के लिए बहुत कोशिश इन्हों करे। దక్కన్ స్టార్ అనే ఆంగ్ల వార పత్రిక స్థాపించి संपादकुनिगा ఉండి విలువైన సంపాదకీయాలు వ్యాసాలు రాశాడు। दक्कन स्टार का एक न्यूज़पेपर इन्होंने निकाले थे, वो न्यूज़पेपर के इन्होंने चीफ एडिटर थे। उसके अंदर बहुत ही वैल्यूएबल आर्टिकल्स इन्होंने लिखते थे और बहुत सारे व्यासाలు माने उसके अंदर के कॉलम्स भी इन्होंने लिखा करते थे। హైదరాబాద్ చరిత్రను తెలుసుకోవడానికి ఈయన రచనలు ప్రామాణికలు। हैदराबाद की हिस्ट्री मालूम करने के लिए इनके जो रचनाएं हैं, जिनके जो बुक है बहुत ही प्रामाणिक, मतलब बहुत ही वजनदार। माने अगर हैदराबाद की हिस्ट्री मालूम करना है तो इनकी हिस्ट्री अगर पढ़ेंगे तो हैदराबाद की सच्चाई क्या है मालूम हो जाएगी। प्रामाणिक मतलब सच्चाई। పిక్టోరియల్ హైదరాబాద్ అనే అద్భుతమైన గ్రంథాన్ని దృశ్య రూపంగా మన అందించాడు। पिक्टोरियल हैदराबाद बोलने के एक अद्भुत ग्रंथ को भी दृश्य रूपम मतलब क्या है, कैरेक्टर्स उसके अंदर डालकर या हम देखने के काबिल एक ड्रामा बनाकर हमको दिया गया है। तन मित्रुడు भाग्यरेड्डी वर्मा तो కలిసి दलितुల अभ्युन्नति कृषि, अपने दोस्त भाग्यरेड्डी वर्मा के साथ मिलकर दलितों के लिए और उनके डेवलपमेंट के लिए कोशिश किए हैं। ये हो गया आपका इंट्रोडक्शन। अब यहाँ से आपको देखना है लेसन, देखेंगे
चलिए लेसन हम पढ़ेंगे। देखिए फर्स्ट, తన జాతి జనుల కోసం अपने जात के लोगों के लिए చిన్నప్పటి నుండి अंकितమైన बचपन से ही अंकित हुए सो, अंकितम माने चुने हुए भी हम कहते हैं। భాగ్యరెడ్డి వర్మ 1888లో పుట్టాడు। 1888 में యూనో पैदा हुए। ఆయన చిన్నప్పుడు చదువుకున్న చదువే ఆయన జీవిత గమనాన్ని నిర్దేశించింది। उन्होंने जो बचपन की पढ़ाई हासिल की है वो पढ़ाई ही इनके ఆయన చదువుకున్న ఆయన జీవిత इनके लाइफ के गमनाన్ని मतलब इनके लाइफ के सफ़र को निर्देशिंचिंदी, मैंने इनके निर्देशन दिया है। मतलब इन्होंने बचपन से जो पढ़ाई की है वो पढ़ाई इनके लाइफ को सेटल करने में या लाइफ गुजारने में हिस्सा लिए। यहाँ पे ఆయన मने उन्होंने చిన్నప్పుడు बचपन से చదువుకున్న पढ़ाई చదివే पढ़ाई ఆయన జీవిత उनकी लाइफ की गमनाన్ని सफ़र को कह सकते हैं हम या निर्देशिंचिंदी, डिसाइड किया है। अंटरानी वर्गाలకు अंटराल हम कहते हैं जिसको अनटचेबल, जो निचली जात के लोग होते हैं पहले जिसको छूत छात हम कहते हैं ना, अंटरानी अनटचेबल हम कहते हैं, अछूत जिसको कहते हैं हम। वर्गालु ऐसे वर्ग के लोग అప్పటికి అనుభవిస్తున్న అవస్థలను उस दौर में जो वो लोग अनुभविస్తున్న का मतलब क्या है यहाँ पर, वो लोग सह रहे हैं అవస్థలు मुसीबतें నుంచి उससे गट्टेक्किंचడానికి पार कराने के लिए बचाने के लिए ఆయన अंकिता भावम इन बहुत अंकित भाव से माने अच्छे स्वभाव से పనిచేశారు, काम करें। తాను చదివిన చదువు వల్ల కుల వ్యवस्था అంటే ఏమిటో దాని నిజ స్వరూపం ఎటువంటిదో అవగతమైంది। इन्हों जो पढ़ाई किए हैं वो पढ़ाई की वजह से, और अंटे कुल व्यवस्था जात पात क्या है, उसकी सच्चाई क्या है, वो कैसे रहती है, ये सारी चीज़ें इनको अच्छी तरह समझ में आए हैं। ఇందుకు ధర్మశాస్త్రాలు इसके लिए धर्मशास्त्र, చరిత్రలో हिस्ट्री బాగా చదివినాడు, अच्छा इनो पढ़े हैं, अध्ययन किए। వాటి వల్ల అంటరాని వర్గాల కడగండ్లను అర్థం చేసుకోవడానికి వాటిని నిర్మూలించి వారిలో సామాజిక వికాసం కలిగించడానికి ఆయన దారి దొరికినట్టయింది। వాటి వల్ల ये पढ़ाई करने की वजह से, धर्मशास्त्र हिस्ट्री पढ़ने की वजह से अंटरानी वारी की जो अछूत लोग है, जो अछूत वर्ग के लोग हैं, उनको कड़गंडलों, कड़गंडलो माने मुसीबतों को, कड़गंडलो मतलब जो मुसीबतें प्रॉब्लम्स अर्थम చేసుకోవడానికి समझने के लिए వాటిని నిర్మూలించడానికి, उन सभी को निर्मूलन करने के लिए, बचाने के लिए వారిలో సామాజిక వికాసం, वो लोगों के अंदर सोसाइटी डेवलपमेंट కలిగించడానికి लाने के लिए ఆయనకు దారి దొరికినట్టయింది। इनको रास्ता मिले जैसा हुआ है इन किताबें पढ़ने की वजह से। అత్యంత ముఖ్యమైన ఈ పనికి సంబంధించిన ఆచరణ ఆలోచన ఆయన పూర్తి స్వేచ్ఛను అభించనివ్వడం। बहुत ही इम्पोर्टेंट का ये काम को, एक काम के रिलेटेड आचरणा माने उसके अंदर करके दिखाना, सिर्फ बोलना नहीं करना, और आलोचना सोच ఈయనకు इनको పూర్తి స్వేచ్ఛను అనుభవించాడు, पूरी तरह आज़ादी इनको मिली है। స్వతంత్రంగా పనిచేశాడు, आज़ादी से काम करे हैं। ప్రభుత్వ పక్షం నుంచి సైతం ఆయనకు అండ దొరికింది, गवर्नमेंट की तरफ से भी ही इनको अंडा माने सपोर्ट मिला है। अणगारिका कुलाला नायकुलतो, यहाँ पर क्या कह रहा है, अणगारिका मतलब जो ज़्यादा डेवलपमेंट नहीं है, वैसे कुलालो जातों से, जात के नायकुलतो लीडर से, कूड़ा से भी ఈ క్రమంలో పరిచయం పెరిగింది। इससे मतलब जो लोग ज़्यादा डेवलपमेंट नहीं है वैसे जात के लोगों के लीडर से भी इनको धीरे धीरे पहचानत बढ़ी है। क्रमक्रमंगा वारी నుంచి సహకారం, धीरे धीरे उनसे मदद, नैतिक मदद और उनकी मदद, इनको सपोर्ट भी కూడగట్టుకున్నాడు, मिल गया है। గొప్ప మనుషులలో, बहुत बड़े बड़े लोगों में, సంఘ సంస్కర్తలలో, సంఘ సంస్కర్త में ఉండే చిత్తశుద్ధిని, रहने की చిత్తశుద్ధి माने डेडिकेशन అలవర్చుకొని आदत बनाकर ఆయన అంటరాని వర్గాల उन्नति కోసం సంస్కరణ మొదలుపెట్టాడు। जो अछूत लोग हैं उन लोगों के वर्ग के लोगों के लिए डेवलपमेंट के लिए अपने सोसाइटी को सुधारने के लिए शुरू किए हैं। ఒకవేళ హిందూ మతం, హిందువులు తమ చరిత్ర లిఖితబద్ధం చేయాలనుకుంటే సంఘ సంస్కర్త భాగ్యారెడ్డి వర్మ పేరు మొదటి స్థానంలో ఉంటుంది। अगर से हिंदू मज़हब या हिंदू लोग अपनी हिस्ट्री को
लिखी हुई स्क्रिप्ट में स्क्रिप्ट अगर बनाना चाहते हैं तो इसके लिए संघ संस्कृता की तरह काम करे वाले भाग्यरेड्डी वर्मा का नाम पहले लिया जाता है, पहले स्थान पर भी रहता है। అణగారికలన వలన అణగారిన వర్గాల వికాసానికి ఆయన తన సమస్తాన్ని अर्పించాడు। अणगारिन वर्गालु मतलब जो डेवलपमेंट नहीं है वैसे वर्ग के लोग विकास आने के डेवलपमेंट के लिए इन्हों बहुत तम समस्ताన్ని अर्పించాడు, समस्त को अर्पित कर दिए, माने हर चीज़ इनको दे दिए। तन తెలివితేటలను అందుకోసమే వెచ్చించాడు, अपनी अकल जो है उसी के लिए इन्हों लगाए हैं। ఏమి ఆశించకుండా कुछ भी इन्हों आस नहीं रखे जैसा, किसी चीज़ के लालच नहीं जैसा। तम కోసం ఎప్పటికీ పనిచేసే ఆయన अपने आप के लिए हमेशा के लिए काम करने वाले इनको చూసి देखकर అంటరాని వర్గాలని जो अछूत के वर्ग के लोग रहते हैं ఆయనను తిరిగిలేని నాయకుడుగా ఒప్పుకున్నాడు। अपने अच्छे लीडर भी इन्हों बना लिए, अपने अच्छे लीडर की तरह भी एक्सेप्ट कर लिए हैं। नेक्स्ट देखिए, चित्तशुद्धि माने डेडिकेशन, निजायती, सच्चाई, పట్టుదల, जिद, పని చేసే వర్మ అచిర కాలంలో వారి నమ్మకాన్ని చిరగొనగలడు। ऐसे काम करने वाले ये वर्मा थोड़े ही वक्त में उन लोगों का भरोसे को जीत गए। तम दुस्थिति के कारण तन अज्ञानम, हमारे इस दुस्थिति की वजह क्या है, हमारा अज्ञान है। उदासीना तेनन्ना, यहाँ पे उदासीना तेनन्ना एरुकनु तन अनुचरलो కలిగేటట్టు చేయగలిగాడు। तो मतलब जो दुस्थिति है, जो अछूत लोग है, वालों की दुस्थिति की वजह क्या है, एक तो पढ़ना नहीं, अज्ञानी है, दूसरा उदासीतना मतलब ज़्यादातर उदास रहना या किसी चीज़ के बारे में हासिल नहीं करना, एजुकेशन नहीं लेना, ऐसी चीज़ें ही इनको पीछे ढकल रही है। इस तरीके के भाव उनको पहचानत कराए। మనుషులంతా పుట్టుకతోనే సమానము, इन्हों एक बात उनसे कहे कि सभी लोग पैदाइश से बराबर रहते हैं। ఎవరు ఎక్కువ ఎవరు తక్కువ కాదన్నా, कोई ऊंचा या कोई नीचा, कोई गरीब या कोई बड़ा कोई छोटा नहीं रहता। सत्याన్ని सच्चाई को తెలుసుకునేటట్టు చేశాడు, मालूम करे जैसा उन लोगों को करें, मतलब जात पात ऐसा कुछ भी नहीं, सब लोग बराबर ही होते हैं। అయితే లోపల జీర్ణించకపోయినా మూఢనమ్మకాలు అజ్ఞానాన్ని తొలగించడం అంత సులువు కాదన్న తెలిసింది। और इनको अंदर ही अंदर एक चीज़ हजम नहीं हो रही थी, वो क्या चीज़ है, मूढ़नम्मका, अंधविश्वास। ये अंधविश्वास को हम अज्ञान से, इलिटरेट से ख़त्म नहीं कर सकते। अगर वो लोग इलिटरेट रहेंगे तो ये अंधविश्वास ख़त्म नहीं होता, अगर लिटरेट बनेंगे तो ये ख़त्म हो जाएंगे इस तरह। और ये अंधविश्वास को ख़त्म करना इतना आसान नहीं बोलकर इनको भी पता चला है। అయితే కొద్దిగానే అయినప్పటికీ ఆయన నిరంతర శ్రద్ధ వల్ల అంటరాని వర్గాల చదువుపై చూపు పెట్టడం సాధ్యమైంది। इसलिए धीरे धीरे थोड़ी कोशिश की वजह से जो अछूत लोग होते हैं वो लोग को भी पढ़ाई पे इंटरेस्ट आए जैसा प्रैक्टिस करे, इंटरेस्ट आए जैसा పాసిబుల్ भी करे। అందువల్ల కొన్ని సాంఘిక దురాచారాల్లో మటుమాయం కావడం జరిగింది। इसलिए अभी भी कुछ सोशल अंधविश्वास खत्म हुए अभी हमको नजर आते हैं। उसके बाद नेक्स्ट देखिए, यहाँ पे ఆయన అనేక బహిరంగ సభలు నిర్వహించారు, बहुत सारे पब्लिक मीटिंग्स करे, सामाजिक स्वच्छता गुరించి చెప్పి और सोसाइटी के सच्चाई के बारे में बताकर जाति जनुలను, हमारे नेशनल के लोगों को, नेशन को ఏకతాటిపై నడిపగలిగాడు। एक ही रास्ते पे, माने एक ही रास्ते पे या एक ही जगह इकट्ठा करे सो वाले है। ఆయన చేపట్టిన పనులకెల్లా मरपुरानिधि देवदासी, इनके अंदर सबसे ज़्यादा जो अच्छा काम किए हैं उसमें हम भुला नहीं सकते, वो काम है देवदासी। वेश्य संप्रदायाలను, वेश्या के संप्रदाय को अड्डुकोवडम, इसके मुकाबला करना और ये चीज़ से छुटकारा पाना, इससे बचाने के लिए పసివాళ్ళైన ఆడ మగ పిల్లలు దేవుని వదిలి వేయడాన్ని తీవ్రంగా నిరసించాడు। छोटे मासूम लड़के या लड़कियां, इन बच्चों को దేవుడు माने भगवान के लिए छोड़ देना, इसको स्ट्रांगली अपोजिट करें। తాగుడు వలన కుటుంబాలు ఎట్లా గుల్లగా మారిపోతాయో కుల పెద్దలు ఆ మహమ్మారి గురించి చెప్పి వారిని మానిపించగలిగినాడు। और ज़्यादा पीने की वजह से, ड्रिंक की वजह से बहुत सारे ख़ानदान किस तरह तबाह हो चुके हैं,
इसके बारे में और कैसे किस तरह चेंज हो चुके हैं इसके बारे में बड़ों को समझाकर और इस महामारी से अच्छा एक्सप्लेन कर इस ड्रंकिंग को भी छुड़ाइस वाले बहुत महान వ్యక్తి ఆయన నిరంతరం తన కార్యాచరణ దొరికే సహకారం వల్ల ఆయన కొన్ని కుటుంబాలను ఈ దురాచారాల నుంచి బయటపడేలా చేశాడు हमेशा इनके काम करते हुए कार्य आचरण करते हुए माने जो काम को प्रैक्टिकली करते हुए और इनको जो सपोर्ट मिला है उस सपोर्ट से कुछ खानदानों को क्या करे इस दुराचार माने इस अंधविश्वास से इस दुराचार से बाहर ला सकें ప్రతి ఏటా జరిగే మత సాంఘిక సభలో ఆయన హాజరయ్యాడు हमेशा जो सोशल सोसाइटी के प्रोग्राम्स होते थे हमेशा इन्हों हाजिर हुआ करते थे और ప్రజాభిప్రాయాన్ని కూడగొట్టే ప్రముఖుల ఆయన ప్రభావం ఎంతగానో ఉండేది जो लोगों के अभिप्राय के इकट्ठा करने वाले प्रमुख जो इम्पोर्टेंट लोग होते थे उन पर इनका प्रभाव बहुत ज़्यादा होता था आंध्र महासभा और आदि हिंदू महासभा अखिल भारत अंटरानी वर्गाల సభ ऐसे संस्थ एनजीओस జాతీయ స్థాయిలో నిర్వహించి पूरे नेशनल लेवल में कंडक्ट करके अनेक सभलो ఆయన చురుకైన పాల్గొన్నాడు बहुत सारे प्रोग्राम्स करके इन उसके अंदर भी हिस्सा लिए ఆయన పాల్గొన్న ప్రతి సభలో తన జాతి జనులు ఎదుర్కొంటున్న దుర్భర పరిస్థితులు వివరంగా చెప్పేవాడు इन जो भी प्रोग्राम करते थे उसके अंदर उस प्रोग्राम में हमारे नेशन के लोग किस तरह दुर्भर स्थिति में है गरीबी में है इसके बारे में और किस तरह अंधविश्वास में डूबे हुए इसके बारे में हमेशा इन्हों समझाया करते थे ఆయన తన జీవితంలో కాలు పెట్టిన దాదిగా మొత్తం 3348 ఉపన్యాసాలు ఇచ్చినట్టు తెలుస్తుంది इन्हों अपने लाइफ में कदम रखे जब से लेकर 3348 स्पीचेस इन्हों दिए बोलकर मालूम होता है ఆయన అణగారిన వర్గాలలో చైతన్య తేవడానికి కృషి చేశాడు इन्हों जो अंधविश्वास में डूबे हुए जो अनागारिक है ऐसे लोगों को यूनाइटेड करने के लिए बहुत ही मेहनत इन्हों करे हैं 1925లో న్యాయమూర్తి రాయ్బాలా ముకుంద్ అధ్యక్షత వహించిన ఒక సభలో హైదరాబాద్ సంస్థానంలో గల ఆది హిందువుల ప్రతినిధులంతా ఆయనను తన మార్గదర్శిగా ఎన్నుకున్నారు 1925 में एडवोकेट्स मतलब लॉयर्स का रायबाला मुकुंद अध्यक्ष इनके लीड प्रेसिडेंट में एक प्रोग्राम हुआ था हैदराबाद में वहाँ पर हैदराबाद के जितने भी आदि हिंदू के लोग थे इनको हमारे लीडर बोलकर इनको चुनाए गए और हमारा रास्ता दिखाने वाले भी इन्हों ही बोलकर इनको चुना ही गया मतलब अपने लीडर इनको चुने गए ఇది ఏ సామాజిక వర్గం నాయకైనా గౌరవ కారణం इसे कोई भी सोशल एक्टिविटीज़ को एक प्राउड का मौका था अपने आप को प्राउड कर सकते थे इस तरह इनको चुना गया ఆయన 1925లో आदि हिंदुవుల ఆటల ప్రదర్శన నిర్వహించారు 1925 में आदि हिंदुవుల बोलने का एक ड्रामा का प्रदर्शन भी इन्हों शुरू करे ఆది హిందూ యువతి యువకులకు సువర్ణ యువతి యువకుల సమానంగా రాణిస్తారని నిరూపించాడు ఆది హిందీ युवकों माने लड़के और लड़कियां दोनों बराबर ही इस ड्रामा में हिस्सा ले सकते हैं इसके अंदर दोनों बराबर ही रूल कर सकते हैं भी समझायను ఆది హిందువుల మేలు కోసం వర్మ నిరంతరం చేపట్ట కార్యాచరణ ఎంతో మంది ప్రముఖుల మనసులను చురగొట్టి వారు ఆది హిందువులుగా దగ్గరయ్యే చేసింది जो आदि हिंदू मतलब जो अछूत लोग रहते थे उन लोगों के भलाई के लिए ये वर्मा हमेशा जो प्रोग्राम करते थे वो प्रोग्राम बहुत सारे प्रमुख लोगों के दिलों को जीत लिया है इसकी वजह से आदि हिंदू माने जो आदि हिंदू लोग होते थे वो लोग हमेशा करीब आए जैसा इन्हों करे हैं భాగ్యరెడ్డి వర్మ నిరంతరం కార్యాచరణ సభల వలన आदि हिंदू समाजम जागरूकమైంది भाग्यरेड्डी वर्मा हमेशा जो कार्याचरण करते थे जो प्रोग्राम्स करते थे उसकी वजह से ये लोग हमेशा जागरूकమైంది माने जाग गए जो अछूत लोग होते हैं ఆది హిందువులు సొంత కాళ్ళ మీద నిలబడాలంటే చదువు ఒక్కటే మార్గమని వర్మ బలమైన నమ్మకం आदि हिंदू जो पिछले जात के लोग हैं जो बिछड़े हुए लोग हैं वो अपने खुद के पैरों पे ठहरना है तो उसके लिए एक ही रास्ता है वो है पढ़ाई लिटरेट बोलकर इन्हों बहुत स्ट्रांगली बिलीव करते थे ఈ విషయంపై ఆయన ప్రభుత్వంతో సంప్రదింపులు జరిపి తన బాధ్యతను గుర్తించేలా చేశాడు इस सब्जेक्ट पर गवर्नमेंट से इन्हों प्रोग्राम्स करके गवर्नमेंट से रिलेशन बना के या गवर्नमेंट्स को समझाकर अपना एक जिम्मेदारी को समझे जैसा भी इन्हों करे हैं కృషి मेहनत పోరాటం लड़ाई ఫలితంగా रिजल्ट में ప్రభుత్వం आदि हिंदुవుల కోసం ఎన్నో పాఠశాలలు నిర్మించాయి ऐसे निचली जात के लोगों के लिए या अछूत लोगों के लिए या आदि हिंदुओं के लिए बहुत सारे स्कूल्स भी बनाए हैं
1931లో జనాభా లెక్కల సేకరణ సందర్భంగా వర్మ ఎంతగానో శ్రమపడి అంటరాని వర్గాలను ఆది హిందువులుగా నమోదు చేయించాడు. 1931 में जो पॉपुलेशन का काउंटिंग हुई थी, पॉपुलेशन को जो डिटेल्स है वो एक जगह किया जा रहा था, तब वर्मा बहुत ही मेहनत करके जो अछूत लोग होते हैं, जो आदि हिंदू होते हैं, उन सभी के डिटेल्स को एनरोल भी कराए, लिखाए. ఇది ఆయన నాయకత్వం పటిమ మచ్చుతునగా ये उनके लीडरी का एक निशान है. हिंदू समाज మొత్తంగా ఆయనను రుణపడి ఉండాలి. इसलिए हिंदू सोसाइटी पूरा इनके लिए రుణపడి माने हमेशा एहसानमंद रहना चाहिए. ఆ చర్యతో హిందూ సమాజాన్ని ఆయన చీలికలు పేలికలు కాకుండా రక్షించగలగాలి. इस काम की वजह से हिंदू समाज के लोगों के लिए इन्होंने कभी दरार नहीं है जैसा करे से वाले एक महान व्यक्ति थे. तो ये आपका लेसन था. उम्मीद करता हूँ आपको अच्छी तरह समझ में आ गया होगा. चलिए अब इसका ग्रामर हम देखने की कोशिश करेंगे. ग्रामर में देखिए, ये तो आपको इसके बारे में बात करना है. आपको ये क्या करना है, క్రింది వాక్యాలు చదవండి, పాఠంలో ఏ పేరాలో ఉన్నాయో గుర్తించి పేరా యొక్క సంఖ్య ఇచ్చిన डब्बा ये कौन से पैराग्राफ में है आपको पढ़ना है. पढ़ के आपको पैराग्राफ में लिखना है. अब ये मनुष्यलंता पुट्टुका तो ये पैराग्राफ में आपको कहाँ पर मिलेगा, ये आपको मिलेगा 4th पैराग्राफ में, ये आपको मिलेगा 8th पैराग्राफ में, ये मिलेगा 9th पैराग्राफ में. यहाँ से आपको लिख लेना है. अब ये वेरी इंपॉर्टेंट है. देखिए यह अभी हम पढ़े हैं अनागारिका, तो यहाँ पर ये पैराग्राफ हम अभी पढ़े हैं, जिसके बारे में एक बार देख लेंगे. फिर भी देखिए, అణగారిన ప్రజల గొంతుక మహిళా చైతన్యానికి ప్రతీక సంస్కరణాభిలాష శ్రీమతి తక్కెళ్ళ నారాయణ సదాలక్ష్మి 1928 డిసెంబర్లో 28 సికింద్రాబాద్లో జన్మించాడు. जो अनागरिक लोग है वो लोगों के प्रजल गंतुको, वो लोगों की आवाज़ के लिए, और लेडीज़ के माने महिला के चैतन्य यूनाइटेड के लिए, प्रतीका माने एक निशानी, संस्कराभिलाषी का एक अपने डेवलप करने संस्करणों को डेवलप करने के, श्रीमती तक्केल नारायण सदालक्ष्मी 1928 में दिसंबर सिकंदराबाद में इनको पैदा हुए. लिंग विवक्षा माने मेल फीमेल है बोल के उस पर फ़र्क करना. अंटरानितनम अछूत, వంటి జడ్యాలు अमितंगा, और వంటి జడ్యాలు माने बहुत सारे मूढ़नम्मकम या अंधविश्वास बहुत ज़्यादा रहे सो लोग दिनों में आमे बयटिक वेचिन बाहर आकर विद्यनु अभ्यसिंची अपनी पढ़ाई को प्रैक्टिस करके आमे प्राथमिक विद्या बुल्लारम इन अपनी पढ़ाई प्राइमरी पढ़ाई बुल्लारम में, पाठशाला उन्नत विद्या कीस हाई स्कूल लो अपनी हाई स्कूल की पढ़ाई कीस हाई स्कूल में पढ़ी है. पेदरिकम अंटरानितनम पेरू तो बड़ा गरीबी से, अछूत की वजह से, कुलविवक्षा जात पात के नाम से ఎదుర్కొంటున్న इसके प्रॉब्लम्स को, सामान्य कुटुंबम सिंपल फैमिली में వచ్చిన आएसो సదాలక్ష్మి లాంటి అమ్మాయిలు, సదాలక్ష్మి के जैसे लोग, कॉलेज చదువు పూర్తి చేయడం అరుదైన విషయం. कॉलेज की पढ़ाई कंप्लीट करना बहुत ही मुश्किल था उस दौर में. సేవాభావం కలిగిన ఆమె తన లభించిన స్కాలర్షిప్ డబ్బులు పేద విద్యార్థుల కోసం ఖర్చు చేసింది. इनको सेवा भाव की वजह से इनको जो स्कॉलरशिप मिली वो स्कॉलरशिप भी क्या करे नो बच्चों के हवाले कर दिए, गरीब बच्चों के. ఒకసారి దళితుల హక్కులకైనా జరిగిన ఉద్యమంలో సభలో బాబాసాహెబ్ అంబేద్కర్ ప్రసంగం సదాలక్ష్మి तीव्र प्रभाव चुपिंदी. एक बार जो दलित के लोग हैं उनको हक के लिए एक उद्यम हो रहा था, एक प्रोग्राम हो रहा था, वहाँ पर बाबा साहेब अम्बेडकर जो स्पीच दिए थे वो स्पीच सदालक्ष्मी पर बहुत ही असरदायक हुआ. आ प्रभावित नाडु महिलाओं उस प्रभाव की वजह से उस दिन की औरतें दलित लोग ఎదుర్కొంటున్న जो उनको मिल रहे हैं विवक्षा माने फ़र्क निरसिस्तू इसके अपोजिट करते हैं वारी हक्की కోసం ఉద్యమించారు. लोग हक के लिए लड़े. आ उद्यमाले आमें राजकीय रंगम प्रवेशानी की नांदी पलिकिंदी. ये प्रोग्राम करने की वजह से, उद्यम करने की वजह से ही इन्हों को एक रास्ता बन गया कि इन्हों पॉलिटिक्स में आने के लिए. उम्मड़ी आंध्र प्रदेश में मंत्री का पूरे आंध्र प्रदेश के इन्हों लीडर थे और मंत्री भी थे, मिनिस्टर भी थे. शासन सभा 9 महिला डिप्यूटी स्पीकर और इन्हों असेंबली के पहले डिप्यूटी स्पीकर की तरह काम भी करे. समर्थुरालु, बहुत ही समर्थ से, आत्मविश्वासम, इनके पास आत्मविश्वास ज़्यादा था, पट्टुदला, और इन्हों बहुत मेहनत से पढ़ते थे रहते थे. धैर्य साहसालु, हमेशा निडर रहते थे. तेलंगाना विशिष्ट महिला सदालक्ष्मी, तेलंगाना की एक विशिष्ट महिला थे इन्हों कौन महिला सदालक्ष्मी. सदालक्ष्मी ఎప్పుడు ఎక్కడ జన్మించాడు, कब और कहाँ पर पैदा हुए,
यहाँ पर आपको लिखना है। देखिए फर्स्ट यहाँ से 1928 డిసెంబర్లో यहाँ तक आपको लिखना है फर्स्ट। ఆ రోజులలో यहाँ पर ఆ రోజులలో గల జడ్యాలు ఏమిటి? ఆ రోజులలో గల జడ్యాలు, उन दिनों में क्या फ़र्क क्या करता था? तो यहाँ पर हम करेंगे लिंग विवक्षा अंटरानितनम में सेकंड यहाँ से ये लिंग विवक्षा अंटरानितनम। ఎవరి प्रसंगम सदा लक्ष्मी पर प्रभाव, किसके स्पीच सदा लक्ष्मी पर असरदायक हुई? यहाँ पर हम लिखेंगे बाबा साहेब अम्बेडकर। यहाँ पर थर्ड बाबा साहेब अम्बेडकर प्रसंगम। सदा लक्ष्मी ఎవరి హక్కుల కోసం, इनके किसके हक के लिए इन हमेशा लड़े? तो यहाँ पर है మహిళలు, यहाँ पे మహిళలు फोर्थ, మహిళలు దళితులు వివక్ష నిరుస్తున్న వారి హక్కుల కోసం यहाँ तक। तेलंगाना विशिष्ट महिला सदा लक्ष्मी ఎందుకు అంటారు? इनको तेलंगाना विशिष्ट महालक्ष्मी क्यों कहते हैं? तो यहाँ पर आपको लिख सकते हैं आत्मविश्वासम, यहाँ से आपको लिख सकते हैं ये यहाँ तक। ये आपका लेसन हो गया। चलिए अब उसके बाद देखिए ये आंसर्स है, ये आंसर्स भी मैं अपलोड करने की कोशिश करूँगा। देखिए फर्स्ट आंसर हम लेंगे 4455 सेंटेंस में आपको लिखना है। फर्स्ट आंसर क्या दिया है यहाँ पे? भाग्यरेड्डी वर्मा तिरुगुलेनि नायकुडु చేసిన అంశాలేవి? भाग्यरेड्डी वर्मा को कौन से ऐसी चीज़ें हैं इनको एक अच्छा लीडर बनाया है? तो यहाँ पर मैंने लिखा है भाग्यरेड्डी वर्मा కుల వ్యవస్థ యొక్క నిజ స్వరూపాన్ని అర్థం చేసుకున్నాడు, దాని వలన అంటరాని వారు అనుభవిస్తున్న బాధలను చూసి వాటి ద్వారా విముక్తి కలిగించాలని అంకిత భావంతో పనిచేశాడు, వారిలో సామాజిక వికాసం కలిగించే ప్రయత్నం చేశాడు, అణగారికల వలన వర్గాల వికాసం కోసం భాగ్యరెడ్డి వర్మ తమ సమస్తాన్ని త్యాగం చేశాడు, ఏమీ ఆశించకుండా తమ కోసం ఎప్పటికో పనిచేసే ఆయనను చూసి అంటరాని వర్గాలన్నీ ఆయనకు తిరుగులేని నాయకుడిగా ఒప్పుకున్నారు। ये आंसर आपका है, इस तरह आप इसको लिख सकते हैं फर्स्ट आंसर। सेकंड आंसर देखिए अणगारिన వర్గాల్లో చైతన్యం తేవడానికి भाग्यरेड्डी वर्मा చేసిన కృషి ఏంటి? जो अणगारी के जो लोग हैं, सोसाइटी के लोग हैं, उनके लिए यूनाइटेड करने के लिए भाग्यरेड्डी वर्मा क्या क्या मेहनत करे? सारी यहाँ से మనుషులంతా పుట్టుకతోనే సమానమని హెచ్చుతగులు లేవన్న సత్యాన్ని అణగారిక వర్గాలు తెలుసుకునేటట్లు చేసి వారిలో ఆత్మవిశ్వాసాన్ని పెంపొందించాడు, అజ్ఞానాన్ని మూఢనమ్మకాలను కారణం చదువు లేకపోవడం అన్న విషయాన్ని గుర్తించి అందరినీ చదువుకునేలా ప్రోత్సహించాడు, సామాజిక స్వచ్ఛత గురించి చెప్పి తన జాతి జనులకు ఏకతాటిపై నడపగలిగాడు, తాగుడు వలన జరిగే నష్టాలను వివరించి తాగుడు మానగించగలిగాడు, అనేక సభలు నిర్వహించి వేల కొద్ది ఉపన్యాసాలు ఇచ్చి అణగారిక వలన చైతన్యాన్ని తేవడానికి భాగ్యరెడ్డి వర్మ ఎంతగానో కృషి చేశాడు। ये हो गया आंसर। उसके बाद देखिए थर्ड చిత్తశుద్ధితో పని చేయడం అంటే ఏమిటి? చిత్తశుద్ధి से किस तरह काम करना है, उसका मतलब क्या है? यहाँ पर है देखिए ఒక పనిని ఏమీ ఆశించకుండా నిస్వార్థంతో నిబద్ధతతో నిజాయితీగా చేయడాన్ని చిత్తశుద్ధితో పని చేయడం అని అంటారు। భాగ్యరెడ్డి వర్మ అణగారిన వర్గాల అభ్యున్నతి కోసం చిత్తశుద్ధిగా పనిచేశాడు, తన సర్వస్వాన్ని త్యాగం చేశాడు। ये आंसर है। उसके बाद देखिए మానవులంతా సమానమైన భావన కలగడానికి ఏమి చేశాడు? सभी लोग बराबर है, इस तरह भावन के लिए नो क्या करें हैं? तो यहाँ पर है देखिए इसका आंसर అందరూ చదువుకునేలా ప్రోత్సహించాలి, మనుషులంతా పుట్టుకతోనే సమానమని ఒకరు ఎక్కువ మరొకరు తక్కువ కాదన్న సత్యాన్ని అందరూ తెలుసుకునేటట్లు చేయాలి, అజ్ఞానాన్ని మూఢనమ్మకాలను విడనాడాలి, ఆర్థిక సమానతలను తొలగించాలి, కుల వివక్ష లింగ వివక్ష లేకుండా చేయాలి, అణగారికరణ వలన అన్ని రంగాలలో ప్రోత్సహించాలి, ఆయా వర్గాలలో ఆత్మవిశ్వాసం పెంపొందించే చట్టాలు చేపట్టాలి, వివక్ష చూపే వారిపై చట్టాలు కఠినంగా అమలు చేయాలి। ये इसका आंसर है। उसके बाद हम देखेंगे, चलिए नेक्स्ट आंसर है देखिए यहाँ पर सांघिक दुराचाराలను, माने जो सोसाइटी पे जो दुराचार होते हैं, जो जुल्म होता है, మూఢనమ్మకాలను, जो మూఢనమ్మకం अंधविश्वास होते हैं, పారదోలడానికి इनको दूर करने के लिए మీరు ఏమి చేయగలగారు? इसके लिए आप क्या कर सकते हैं? तो यहाँ पर आंसर है देखिए यहाँ पर సంఘంలో ఉన్న చెడ్డ ఆచారాలను సాంఘిక దురాచారాలను అంటారు। మూఢనమ్మకాలతోటి సాంఘిక దురాచారాలు పుట్టుకతో వస్తాయి, హేతుబద్ధమైన మంచి నమ్మకాల వలన సదాచారాలు పుడతాయి, కొంతమంది స్వార్థ ప్రయోజనాల కోసం సమాజంలో సాంఘిక దురాచారాలు ఏర్పడాయి, అవి బాల్య వివాహాలు, అంటరానితనం, సతీ సహగమనం, బాలకారంలో వ్యవస్థ మొదలైనది। उसके बाद
అవిద్య అజ్ఞానం వలన సమాజంలో మూఢనమ్మకాలు ప్రబలంగా ఉన్నాయి. వీటికి రూపుమాపాలంటే అందరూ చదువుకోవాలి. అందరినీ చదివేలా ప్రోత్సహించాలి. చదువు వలన విచక్షణ జ్ఞానం కలుగుతుంది. ఏదో మంచో ఏది చెడో తెలుసుకునే శక్తి వస్తుంది. అక్షరాస్యత పెంపొందించే విధంగా చర్యలు చేపట్టాలి. చట్టాలు పక్కాగా అమలయ్యే చూడాలి. బాల్య వివాహాల నిరోధక చట్టం, వరకట్న నిషేధ చట్టం లాంటివి అమలయ్యేలా ప్రభుత్వం పటిష్టమైన చర్యలు చేపట్టాలి. మూఢనమ్మకాల వలన కలిగే కష్టాలను విడమరిచి చెప్పి ప్రజల చైతన్యపరచాలి. శాస్త్ర సాంకేతిక అభివృద్ధిని ప్రజలు చేరువయ్యే చేయాలి. పేదరికాన్ని నిర్మూలించాలి. ఆర్థిక సమానతలను తొలగించాలి. మానవులంతా సమానమే అన్న భావన ప్రజలలో పెంపొందింపజేసే చేయాలి. ప్రజలలో मानव हकों गुరించి चैतन्य తీసుకురావాలి. मैं इसको समझाऊंगा अलग से क्योंकि बहुत ज़्यादा लेंथी वीडियो हो जाता है अगर मैं आप समझाऊंगा तो, इसलिए अब देखिए ये भी लेंथी आंसर है. अंटरानितनाने रूपमापे अंशाన్ని ప్రధానంగా తీసుకుని एक कहानी लिखना है अछूत लोगों पर. एक कहानी, यहाँ पर एक कहानी है, देखिए यहाँ पर लिखी गई है. डैडी మీకోసం ఎవరో వచ్చారు, आपके लिए कोई आए हैं. మహాలక్ష్మి పిలుపుతో పేరులో ఉన్న ఒక ఓబుల్ నాయుడు తలెత్తి చూశాడు. महालक्ष्मी की आवाज़ से आंगन में ठहरा एक ओबुल नायडू अपना सर उठाकर देखा है. 6 అడుగుల యువకుడు చేతిలో ఏదో ఫైల్ పట్టుకొని గేటు తీసుకొని వస్తున్నాడు. 6 అడుగుల माने 6 फुट का एक आदमी, एक लड़का अपने हाथ में ఏదో कोई एक फाइल लेकर अपने गेट खोलकर इस तरफ आ रहा है. ఎవరా, कौन है అని ఆలోచిస్తే अगर सोचेंगे तो చేతిలో వాటర్ పైప్ కింద పడేసి నవ్వుతూ రండి अपने हाथ में जो पानी का पाइप था वो फेंक कर आओ अंटू आह्वानम पलिकाड़ो. कहते हुए इनको इन्विटेशन दिया, मतलब बुलाया. తుండుతో కూర్చొని तुड़सी కూర్చోమన్నాడు. अपने तुवाल से या दस्ती से कुर्सी पोंछ कर उसके ऊपर बैठो कहा है. रवि कुर्सीलो కూర్చున్నాడు. रवि कुर्सी में बैठा है. ఎంతో ఆశ్చర్యం అనిపించింది, बहुत ताज्जुब मुझको लगा है रवि की. गतम గుర్తుకు వచ్చింది, पहला ज़माना उनको मतलब गुजरा हुआ याद आया. ओबुल नायडू अहंकाराనికి प्रतीक. ओबुल नायडू बहुत घमंडी था. अग्र कुलापत्यानी की विलुवेत्त मनिषि, माने बहुत ऊंची मजहब का या ऊंची जात का नहीं था. ఎక్కువ ఉండవలసిన వాళ్ళు అక్కడే ఉండాలని हमें मोतबरी, उसको मोतेबरी मतलब बहुत ज़्यादा प्राउड इसलिए था, जो लोग जहाँ पर रहना है वहीं पर रहना है. తుండుతో కుర్చీ తూచి నన్ను కూర్చోమనడం ఎంతో ఆశ్చర్యం. अपने दस्ती से या तुवाल से पोंछ कर मुझको बैठो बोलना बहुत ही मुझको अजीब लगा है. ఆలోచన ఉండగానే మీరు అని నడిసిగా ఓబుల్ నాయుడు, तुम है बोलकर सोचकर ओबुल नायडू कहा. ना पेरू रवि, मेरा नाम रवि. నేను स्टेट बैंक ऑफ इंडिया, मैं स्टेट बैंक ऑफ इंडिया से नरकुड़ी ब्रांच मैनेजर, नरकुड़ी ब्रांच का मैनेजर हूँ. మీ లోనుకు అప్లై చేశారు, आप लोन के लिए दिए थे ना, ఎంక్వైరీ చేయడానికి వచ్చాను, ఎంక్వైరీ करने के लिए आया हूँ అనగానే మరింత గౌరవంతో నమస్కరించాడు ఓబుల్ నాయుడు. बहुत ही ये मैं इंट्रोडक्शन देते ही और ज़्यादा रिस्पेक्ट से उसको नमस्कार करा है ओबुल नाయుడు. పొగలుగకే కాఫీ కప్పుతో బయటకు వచ్చింది మహాలక్ష్మి. उसकी महालक्ष्मी धुआं उड़ रहे सो एक कप के साथ आई है. గతంలో కళ్ళ ముందు కలగలాంది రవికి. बीता हुआ वक्त इनकी आंखों में फिरा है. తండ్రి ఓబుల్ నాయుడు దగ్గర పాలేరుగా ఉండేవారు. हमारे ओबुल नायडू తండ్రి ఓబుల్ నాయుడు దగ్గర, తల్లి మనే ఫాదర్ ఓబుల్ నాయుడు के पास నౌకర్ की तरह थे. తండ్రితో వచ్చినప్పుడు దాహం తీర్చుకోవడానికి నీళ్ళు అడిగితే ఆ సత్తా రెండో గ్లాసు కళ్ళ ముందు మెదిలింది రవికి. अपने फादर के साथ आए थे वक्त इनको पानी की प्यास लगी थी. पानी जब मांगे थे पीने के लिए तो कोई इन्होंने दिए नहीं, शायद वही यहाँ पर कह रहा है. అలాగా వాడిన ఆటలేంటమ్మా అని తన కూతురు లాక్కెళ్ళి సంఘటన గుర్తొచ్చింది. और उनकी मेरे साथ उनकी छोटी लड़की भी खेल रही थी, तो इन के साथ नहीं खेलना बोलकर छोटी लड़की को भी वापस लेके गए थे. ये संगठन इनको याद आ गया. కాఫీ కప్పు అందుకున్నాడు రవి. अपनी కాఫీ ले लिया है. కాలం ఎంత మార్పు వచ్చింది, వక్త్ కిतना बदल चुका है. అకాల వర్షాలు పంటలు పండగ ఆర్థికంగా చితికిపోయాడు ఓబుల్ నాయుడు. बारिश नहीं होने की वजह से, ज़्यादा बारिश होने की वजह से बहुत इकोनॉमिकली पीछे हो चुका है ओबुल नाయుడు. పిల్ల పెళ్లికి ఎదిగింది, लड़की शादी के लिए है. తనకు లోను ఇప్పుడు తప్పనిసరి అయింది, इसलिए लोन मुझको बहुत ज़रूरी है कह रहा है ఓబుల్ నాయుడు. ఓబుల్ నాయుడు కూడా అదే చెప్పాడు రవి. ఓబుల్ నాయుడు రవికు कहा है. ఈ ఒక్క సాయం చేసి పెట్టు, చేతులెత్తి నమస్కారం ప్రాయపడ్డాడు. एक मदद मेरी करो, मुझको किसी तरह लोन दिलाओ, तुमको 2 हाथ उठाकर सलाम करता हूँ कहा है. गेट దగ్గర కుర్రాళ్ళు కేకలు రవి రవి అని పిలుస్తారు. गेट के पास छोटे छोटे लड़के रवि रवि कहकर आवाज़ दे रहे हैं. వీరి గాడి కొడుకు బ్యాంకు మేనేజర్ అయ్యాడు. అరే వీరి के लड़का ये बैंक मैनेजर बना है. ఎవరో అన్న మాటలు ఓబుల్ నాయుడు చెవిన పడ్డాయి. कौन की कहे सो बातें ఓబుల్ నాయుడు के कान में आए हैं. పల్లె ఊరిలో తలెత్తకు వచ్చింది, ఊరు తలదించుకుని ప్రాధపడింది. ఎంతటి మార్పు, మని
गांव डेवलप हो चुका है और गांव बहुत ही तरक्की कर चुका है बोलने के बदलाव इनमें आया है। एक कहानी थी, आप अपने से भी लिख सकते हैं। ఒక సంఘ సంస్కరణ ఇంటర్వ్యూ చేయడానికి प्रश्नावली तैयार చేయండి। एक संघ संस्कर्ता माने जो सोसाइटी है डेवलप करने वाले को इंटरव्यू करने के लिए कुछ क्वेश्चंस तैयार करो। यहाँ पर है क्वेश्चंस, देखिए। बालल हक्कोद्यमकारुడు माने चिल्ड्रंस के हक के लिए लड़ने वाला, नोबेल बहुमति ग्रहीता कैलाश प्रत्यार्थी, नोबेल अवार्ड के विनर कैलाश प्रत्यार्थी। మా పాఠశాలకు వచ్చినప్పుడు हमारे स्कूल को आए वक्त कुछ सवाल हैं। क्या है? మీరు ఏ రంగంలో కృషి చేస్తున్నారు, आप कौन से फील्ड में कोशिश कर रहे हैं। बाला कार्मिक व्यवस्था में अभिप्राय में मिट्टी, बच्चों को जो काम पे रख रहे हैं उसके पर आपका अभिप्राय क्या है। మీ ఉద్యమానికి ప్రభుత్వం సహకారం ఎలా ఉంది, आप जो प्रोग्राम कर रहे हैं उसके लिए गवर्नमेंट का सपोर्ट कैसा है। మీరు ఎంతకాలం ఉద్యమాన్ని నడుపుతారు, आप कितने दिन तक ये प्रोग्राम चलाते हैं। ప్రజల నుండి మీకు ఎలాంటి సహకారం లభిస్తుంది, लोगों से आपको किस तरह का सपोर्ट मिल रहा है। మీరు అనుకున్న లక్ష్యాన్ని చేరుకోగలిగారా, आप जो लक्ष्य रखे हैं, जो टारगेट रखे हैं वहाँ तक पहुँच सकते हैं क्या। ప్రస్తుతం మన దేశంలో మానవ హక్కుల పరిస్థితి ఎలా ఉంది, फिल वक्त हमारे पास मानव हక్కుల माने लोगों के हक के लिए क्या सिचुएशन है। మీరు ఏ పురస్కారాలను, आप कौन से अवार्ड्स हासिल किए हैं। ठीक है, ये आपके क्वेश्चंस है। चलिए अब हम ग्रामर करेंगे। निर्मूलिंची, निर्मूलिंची माने इसका रेक्टिफिकेशन करना। यहाँ पर हम लिखेंगे సమాజంలో అవినీతి నిర్మూలించాలి। इस तरह सोसाइटी में हम लोग अविनीति को, मतलब जो नाइंसाफ हो रहा है उसके लिए हम నిర్మూలించాలి, రెక్టిఫై करना। ఆచరణ మనము చేసే పనులకు आचरण ఉండాలి। हम जो काम करते हैं उसके लिए एक आचरण होना चाहिए। दुराचारालु, तो दुराचार मतलब जुल्म। सती सहगमनम, मैंने पहले दौर में लड़कियों को जला दिया करते थे, वो का सांघिका दुराचारम। इस तरह आप लिख सकते हैं या अपने ओन से भी आप लिख सकते हैं ये। चलिए उसके बाद देखिए, ఈ క్రింది పదాల అర్థాలు రాయండి। ఏ మీనింగ్ के वर्ड्स लिखना है। 10 సంవత్సరములు ఒకసారి జనాభా లెక్కల సేకరణ జరుగుతుంది। 10 साल में एक बार पॉपुलेशन की काउंटिंग होती है। एक సేకరణ माने क्या है, इसका मतलब डिटेल्स लेना। तो వివరాలు తీసుకోవడం बोल के लिख सकते हैं। వివరాలు తీసుకోవడం, ये आप लिख सकते हैं। రైతు కృషి వలన పంటలు పండాయి। किसान के मेहनत से फसलें हुए हैं। कृषि को मतलब श्रम, आप लिख सकते हैं। यहाँ पर देखिए, क्రింది ఇచ్చిన పదాలకు వరుస సంబంధం లేని పదాలు సున్నా కొట్టండి। ये 4 वर्ड्स है, इसके अंदर से एक ऐसा वर्ड है जिसका रिलेट ही नहीं है। 3 वर्ड्स सेम जैसे रहते, एक वर्ड से रिलेट नहीं है, जो रिलेट नहीं है उसको आप सर्कल डालना है। बंती बॉल, जामा जाम, चामंती ये भी फूल, गुलाबी गुलाब का फूल। तो ये तीनों, बंती गेंद का फूल, जामा गुलाबी, ये तीनों में से बंती चामंती गुलाबी ये तीनों फूल है, ये जामा फल है, ये फ्रूट है। बस्सु बस, कार कार, नावा शिप, ऑटो ऑटो। तो इसके अंदर नावा की जरूरत नहीं है क्योंकि ये पानी में चलता है। पुस्तकमु बुक, कन्नु आँख, पेन्नु पेन पेंसिल, मतलब ये कन्नु आँख की इसके अंदर ज़रूरत नहीं है। कंप्यूटर फ़ोन टीवी बंडी, ये बंडी इसके अंदर से, क्योंकि ये तीनों चीज़ें इलेक्ट्रॉनिक चीज़ें हैं। कलुपु नलुपु तेलुपु पसुपु, ये कलुपु की ज़रूरत नहीं है। नलुपु माने ब्लैक, तेलुपु माने वाइट, पसुपु माने येलो, ये हो गया। अब इसको मिलाकर लिखना है। अवरोधिंचेदि एवरु, तो आप कैसा लिखेंगे यहाँ पर, अवरोधिंचे देवरु, देवरु लिखना है, देवरु इस तरह आप लिखना है। शिल्प मेला, शिल्प मेला सिर्फ इस तरह आपको लिख देना है। अंकिता मैना, अंकिता मैना, इस तरह मिला के लिखना है। अब इसको प्लस लगा के लिखना है। दग्गर अय्येला, दग्गरा प्लस अय्येला, दग्गरा प्लस अय्येला। ये मार्गमणि, मार्गमु प्लस अनि।
ఎప్పుడైనా, ఎప్పుడు ప్లస్ అయినా लिख सकते हैं, ఎప్పుడు प्लस అయినా, ये ग्रामर हो गया। ठीक है, अब यहाँ पर देखिए క్రింది గీసిన పదాలు గమనించే, इसको आप गौर करिए। ఎడ్ల బండి 2 చక్రాలు ఉంటాయి, बैलबंडी को 2 पहिए होते हैं, శతకంలో 100 పద్యాలు ఉంటాయి, सेंचुरी में 100 पोएम्स होते हैं, తల్లిదండ్రులు దైవంతో సమానం, माँ बाप खुदा के बराबर है। तो यहाँ पर क्या है, इसके अंदर 2 చక్రాలు माने 2 पहिए, 100 पद्यालु माने 100 पोएम, तल्लीदंडुलु यानी 2-2 वर्ड्स है पूरे, यहाँ पे 2-2 हर एक में 2-2 वर्ड्स यहाँ पर आ रहे हैं। तो इसी को हम विग्रह वाक्यम कहते हैं। यहाँ पे देखिए, 10 తలలు, 10 గల సంఖ్య గల తలలు, 6 రుచులు, 6 సంఖ్య గల రుచులు माने 10 काउंटिंग वाला सर, 6 రుచులు, 6 సంఖ్య గల రుచులు माने 6 नंबर वाला टेस्ट, 7 రంగులు, 7 సంఖ్యల గల రంగులు, 7 कलर्स वाले करना। अब यहाँ पर आपको लिखना है 2 చేతులు, यहाँ पे 2 संख्या गला सेम लिखना है, खाली संख्या बीच में ऐड करना है, 2 संख्या गला చేతులు। ये 18 పురాణాలు, 18 సంఖ్య గల పురాణాలు, इस तरह आप लिखना है। पंच पांडवुलु, पंच संख्या गल पांडवुलु। ये हो गया आपका लेसन। ऑल द बेस्ट सभी स्टूडेंट्स के लिए। अगर अच्छा लगा हो तो एक लाइक ज़रूर कर देना। बेस्ट ऑफ लक।